कळंगूट पंचायत वाठारात परवानो नासतना वावुरपी 4 क्लब आणि वेपारी आस्थापनांचेर पंचायत प्रशासनाचेर कारवाय केल्या। पंचायतीन सावतावाडो हांगची 4 आस्थापना लिजन 8 रोमन स्पीकिझी बार, कर्मा, केप टाउन कॅफे डाउनटाउन आणि हवेली बाय क्लब मियामी सील केली। गोय पंचायत राज्य कायद्याच्या कलम 72 अ खाला गरजेचे कागदपत्र आणि परवाने सादर करूंक नाशिल्ल्या नोटीस जारी केल्या उपरांत ही कारवाय केल्या।